अस्सलाम वालेकुम RBS बिज़नेस रिसर्च अकेडमी में मां तव्हां सां भली ॻाल्हि चवां थो। ही वीडियो लेक्चर नंबर आहे 32 जंहिंमें असां कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस के प्रैक्टिकली असां कंदासीं। अमली तौर ते हिते मां करे ॾेखारींदुसि त कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस जो कीअं कबो आहे, यानी मिसाल तौर ते इन जो टूल किथे अवेलेबल आहे ऐं इन में कहिड़ा कहिड़ा ऑप्शन असांखे चेक करणा हूंदा आहिनि। त इहो जेको आहे, इन खां अलावा जॾहिं असां इन में बूस्ट ट्रैफिक टेक्निक लॻाईंदा आहियूं त उन में असांखे कहिड़ा कहिड़ा ऑप्शंस में कहिड़ा कहिड़ा वैल्यूज़ ॾियणा पवंदा आहिनि। ऐं उन खां पोइ आख़िर में इहो बि सम्झंदासीं त कीअं सम्झूं त असांजो फलाणो कंस्ट्रक्ट जेको उहो रिफ्लेक्टिव आहे ऐं फलाणो असांजो फॉर्मेटिव आहे। इहो सभु कुझु हिन वीडियो में तव्हांजे लाइ हाज़िर आहे। पर इन खां अॻु में नालो डॉक्टर एबल सुमरो आहे ऐं मां शाबती सां तालुक़ु रखां थो। ऐं हिते तव्हां मुंहिंजो सर्टिफिकेट ॾिसी रहिया स्मार्ट पीएलएस अकेडमी तरफ़ां मूंखे मिलियो, जंहिंमें मां ऑनलाइन कोर्स उते मुकमल कयो, नतीजे मूंखे ही सर्टिफिकेट ॾिनो वियो। बहरहाल हाणे असां चऊं था पंहिंजे हिन मॉडल तहत, हिन मॉडल जो मुख़्तसर तारीफ़ मां करे थो हलां। हिन मॉडल में क्वालिटी आहे, एक्सपेक्टेशन आहे, लॉयल्टी ऐं कस्टमर सेटिस्फिकेशन आहे। ठीकु आहे। हाणे सभ खां पहिरियों जेको असां थ्योरी खे तव्हां यादि हुजे, उनमें असां हिकिड़ो पढ़ियो होसीं त जीअं असां इन मॉडल ठाहींदा आहियूं त स्मार्ट पीएलएस बाय डिफॉल्ट जेको आहे उन फैक्टर खे जेको बि तव्हां उनखे हू जेको आइटम्स इंडिकेटर्स हूंदा आहिनि, या एरोज़ हूंदा आहिनि, उन रिफ्लेक्टिव कंसीडर कंदो आहे। अचो थोरी प्रैक्टिकल करे ॾिसूं त बहितर। इन प्रैक्टिकल करण खां ॿिए मुंहिंजे ख़्याल में असां जेके हिनखे डिलीट करे छॾियूं क्वालिटी खे, त हाणे असां डिलीट कयोसीं त असांखे ही सभई आइटम हिते मिली आहे सिलेक्ट करे, ऐं तव्हां हिनखे जीअं हिते रखंदव त तव्हां ॾिसंदव त ही डायरेक्ट जेके रिफ्लेक्टिव में अची विया आहिनि, कॾहिं बि फॉर्मेटिव में न ईंदा। छो बाय डिफॉल्ट जेको इन जो ऑप्शन जेको आहे असांजो स्मार्ट पीएलएस जो इहो आहे त हू शयुनि खे जेको आहे न, जेके बि इंडिकेटर तव्हां ठाहींदव हिन में, जेके वेरिएबल कंस्ट्रक्ट तव्हां ठाहींदव उहे सभु जेके आहिनि फॉर्मेटिव में रिफ्लेक्टिव में हूंदा आहिनि, सभु रिफ्लेक्टिव में हूंदा आहिनि। त इन करे इहो असांखे हिते ख़्यालु रखिणो पवंदो। कॾहिं कॾहिं असां छा कंदा आहियूं, असांखे ख़बर कोन पवंदी आहे, असांजो हालांकि फॉर्मेटिव हूंदो आहे पर जेके रिफ्लेक्टिव करे वेंदो आहे त रिज़ल्ट जेके असांजा उहे जेके उहे सही रिज़ल्ट न ईंदा आहिनि। इन करे इहो शइ असांखे ज़रूरु ज़हन रखणो पवंदो। ई जेका अहम शइ पढ़ीसीं उहा हुई त हर इंडिकेटर में घटि में घटि 4, हर वेरिएबल में घटि में घटि 4 इंडिकेटर जेके आहिनि उहे तव्हांजा ज़रूरु हुजणु घुरिजनि। त हिते असांजा 5 इंडिकेटर आहिनि, हिते बि असांजा एतिरा ई आहिनि, हिते बि असांजा 5 इंडिकेटर आहिनि। त यानी जेके बि असां इंडिकेटर, हिकु त उहे रिफ्लेक्टिव आहिनि, रिफ्लेक्ट इन करे ही जेको इंडिकेटर आहे जेको असांजो ही तव्हां ॾिसो था एरो आहे, इहो एरो हीअं वेरिएबल खां वठी करे जेके इंडिकेटर तरफ़ वञे थो, त इन करे असांजा सभई जेके उहे रिफ्लेक्टिव आहिनि। पर अञा के तव्हांखे का कंफ्यूजन या जेको मुंझारो आहे त रिफ्लेक्टिव फॉर्मेटिव में छा फ़र्क़ु आहे, त मुंहिंजी ही वीडियो जो जेको आहे इमेज तव्हां ॾिसी रहिया आहियो, इन वीडियो खे ॾिसंदव त आराम सां तव्हां सम्झी वेंदव त रिफ्लेक्टिव फॉर्मेटिव में छा फ़र्क़ु आहे। बहरहाल असां हाणे इन ते असां अप्लाई था कयूं प्रोसेस जेको आहे टेट्राड एनालिसिस जो जेको आहे जेको प्रोसेस आहे उहो स्टार्ट कयूं था। बहरहाल टेट्राड जी नंढी डेफिनेशन जो ॿुधाईंदो रहां त चोकड़ी, जंहिंमें 4 आइटम घटि में घटि हुजनि, उनखे असां टेट्राड चऊं था। तो इन हवाले खां सभ खां पहिरियों असां कैलकुलेट में वेंदासीं ऐं पीएलएस एल्गोरिथम में वेंदासीं। जी क्लिक कंदासीं त असांखे वधीक हिन में शयूं मिलंदियूं। ऐं हिन में जेके तव्हां अॻु में काफ़ी दफ़ा वीडियो ॾिठियूं आहिनि त उमेद कयां थो तव्हांखे इहे शयूं सभु क्लियर हूंदियूं। बहरहाल बाय डिफॉल्ट जेके बि शयूं आहिनि उहे बहितर आहिनि। तव्हां हिनखे स्टार्ट कैलकुलेशन कंदव त ही जल्दी जेको आहे तव्हांखे पंहिंजी कैलकुलेशन पूरी करे ॾींदो। ठीकु आहे। हिते असांखे सभु शयूं मिली वयूं ऐं असां हिते हाणे असां छा कंदासीं, असां वेंदासीं जॾहिं असांखे हिन जा तव्हां ॾिठो हूंदो त असां उन में सभ खां पहिरीं असां चेक कंदा आहियूं उनजा कोरिलेशन जा वैल्यूज़ 0 खां मुख़्तलिफ़ आहिनि या न आहिनि, सिग्निफिकेंटली मुख़्तलिफ़ आहिनि या न। इहा शइ कीअं असां सम्झूं किथे आणियूं त उहा ही आहे त इंडिकेटर डेटा, हर हिकु इंडिकेटर डेटा जेका उहो उनजो कोरिलेशन असांखे मिली रहियो आहे। इन कोरिलेशन खे हासिलु करण लाइ असां वटि इहा जेको हाइपर लिंक अवेलेबल आहे, जिते वञी करे क्लिक कंदव त तव्हांखे जेके इहे कोरिलेशंस तव्हांखे मिली वेंदा। इन जा असां क्लिक कयूं था ऐं हिते असांखे सभु पंहिंजा कोरिलेशंस मिली विया। असांखे हाणे इन में असांखे इहो चेक करणो आहे त छा सिग्निफिकेंटली असांजा जेके इंडिकेटर जा वैल्यूज़, कोरिलेशन जा वैल्यूज़ उहे मुख़्तलिफ़ आहिनि या न। इनखे कीअं चेक कजे, इहो ॾाढो आसान आहे। या त तव्हां हिनखे 1 बाय 1 हिते कंदा वञो, या तव्हां हिनखे एक्सेल फॉर्मेट में हिते कॉपी कयो, कॉपी टू क्लिप बोर्ड, इन खां पोइ वञी करे तव्हां एक्सेल में वञो। तो असां हाणे एक्सेल में हली रहिया आहियूं ऐं हिते तव्हां ॾिठो त असां एक्सेल में अची वियासीं। ऐं हाणे एक्सेल में असांखे छा करिणो आहे कि मुनासिब जॻह ते असां जेका डेटा कॉपी कईसीं उनखे पेस्ट कयूं।
हाणे जीअं असां डेटा कॉपी कईसीं त उन खां पोइ पेस्ट कईसीं त असांखे अची वियो। हाणे तव्हां हिते ॾिसो था त हिकिड़ो हीउ जेको आहे ही वन जेको आहे इहो इन ते ही मथां ही जेको सेक्शन आहे इधर वन जे मथां मिसाल ही असांजो सेक्शन आहे, ही बि साॻा ई वैल्यूज़ आहिनि ऐं हिन में जेके बि ॿिया इहे सभु तक़रीबन साॻा ई वैल्यूज़ आहिनि। त ठीकु आहे, त तव्हां बहितर इहो रहंदो तव्हां हिकिड़ो पासो जेको आहे उहो डिलीट करे छॾियो। ही जेके आइटम जेके आहिनि ही तव्हां डिलीट कंदव त तव्हांखे काफ़ी आसानी थींदी आहे, और तव्हां हिनखे डिलीट करे छॾियो त तव्हांखे काफ़ी आसानी थींदी ॿिन्ही मां के। बहरहाल असां डिलीट कोन था कयूं, टाइम वधीक वठंदो, पर मां जेकी तव्हांखे नई टेक्निक ॿुधायां थो त कंहिं तरीक़े सां असां इनखे इन मां इहे ॻोल्हियूं उहे आइटम जेके 0 खां मथे आहिनि। सो इन में असां हाणे जेको आहे एक्सेल में कोई नंढो टूल आहे कंडीशनल फॉर्मेटिंग, जंहिंजे वजह सां असां ॾिसंदासीं त किथे वैल्यूज़ के बराबरि 0 जे त न आहिनि, उहो थोरो ॾिसी वठूं। उन लाइ पहिरियों अमल असांखे करिणो आहे एक्सेल जेके असांखे सिलेक्ट करिणो आहे। जेकॾहिं तव्हां हीउ मथियों पोर्शन या हेठियों पोर्शन ठाहे चुका आहियो त जेको पोर्शन आहे उनखे सिलेक्ट करिणो आहे। बहरहाल मां ॿिन्ही खे थो कयां। उन खां पोइ कंडीशनल फॉर्मेटिंग में वियासीं, उन खां पोइ हिते आयासीं ग्रेटर देन, जेको बि आहे हिते ॾिसो जेके अॻ में वैल्यू हुयो 0.39 आहिनि उहो ऑलरेडी हाईलाइट थी विया आहिनि, पर असांखे 0.39 आहिनि, असांखे करिणो आहे 0 खां जेके बि मथे आहिनि। ओके कयोसीं त असांखे ॾिठोसीं त जेके 0 खां जेके बि मथे आहिनि उहे रेड कलर में आहिनि। ठीकु आहे, जेके बि आहिनि उहे असांजा रेड कलर में आहिनि। ऐं इन जो मक़सदु इहो आहे त अक्सर जेके असांजा वैल्यूज़ जेके आहिनि उहे 0 खां मथे ऐं तमामु घटि जेके उहे 0 खां घटि आहिनि, तमामु घटि। त हाणे इन जो मक़सदु इहो आहे त असां इहो चई सघूं था फॉर्मली त जेके असांजा जेके बि जेके वैल्यूज़ आहिनि कोरिलेशन जा उहे असांजा 0 खां मथे आहिनि ऐं असां इन ते टेट्राड एनालिसिस रन करे सघूं था। ठीकु आहे, हाणे अचूं था असां पंहिंजे स्मार्ट पीएलएस में वञूं था, उते इनखे टेक्निक खे अप्लाई कयूं था। ठीकु, ऐं हाणे असां पंहिंजे डेमो ते वञूं PLS-SEM ते, जिते असांजो मॉडल नज़र अची रहियो आहे। बहरहाल हिते तव्हां ॾिसो था त असांखे खोड़ सारा इन जा वैल्यूज़ मिली रहिया आहिनि। ही जेके आहिनि इंडेक्स में इन वैल्यूज़ में को बि इंट्रस्ट न आहे। ठीकु आहे, असांजो इंट्रस्ट जेको आहे उहो त इनखे ॾिसणो आहे त रिफ्लेक्टिव आहिनि या एक्चुअली फॉर्मेटिव आहिनि, असांखे पक कोन्हे इन शइ खे ॾिसूं। त इन जे लाइ असांखे जेको आहे जेको मुंहिंजो ॿियो प्रोसेस जेको सजेस्ट कयो वियो आहे लिटरेचर, उहो आहे त कंफर्मेटरी टेट्राड एनालिसिस असां अप्लाई कयूं। उनजे लाइ छा करिणो आहे, ॾाढो ईज़ी आहे। सफ़ा कैलकुलेटर में वञो ऐं हिते तव्हां ॾिसो था ही ट्री आहे कंफर्मेटरी टेट्राड एनालिसिस। ठीकु आहे, इनखे क्लिक कयूं। क्लिक कयोसीं त असांखे बाय डिफॉल्ट शयूं मिली वियूं। हाणे उन में तव्हां ॾिसंदो त अॻ में जेको थ्योरिटिकल तव्हां वीडियो ॾिठी उन में सब सैंपल में असां तव्हां ॾिसंदो त जेको हिते बि ॾिसी रहिया आहियो साॻियो ई उहा ट्रांसपेरेंसी वारी हिते बि ॾिसी रहिया आहियो। इन में ॿुधाए थो त सब सैंपल तव्हांजा 5000 हुजनि ऐं सिग्निफिकेंस लेवल उहा जेको आहे 90% हुजे। ऐं 90% असां हीअं बि लिखी सघूं था 0.1 कंदासीं त 90% एक्यूरेट काउंट थी वेंदो। ऐं ॿियो असांजो टू टेल्ड आहे ऐं असांखे पैरेलल प्रोसेसिंग खे ज़रूरु क्लिक करिणो आहे। ठीकु आहे, हाणे इन थोरो असां हिन में पढ़ी वठूं त इन जो मक़सदु छा आहे, छो जो इन पूरी डिस्क्रिप्शन हिते असांखे ईंदड़ आहे त सब सैंपल असांजा 5000 छो हुजे। हिन में तव्हां ॾिसो था इन बूटस्ट्रैपिंग सब सैंपल आर क्रिएटेड विद द ऑब्जर्वेशन रैंडमली drawn from the original set of data। जो ओरिजिनल डेटा सेट में उन मां रैंडमली जेको छा थो करे 5000 सब सैंपल क्रिएट थो करे। टू शो स्टेबिलिटी ऑफ रिजल्ट खे जी स्टेबिलिटी चेक करण जे लाइ नंबर ऑफ द सब सैंपल शुड बी लार्ज, तमामु घणो हुजे त बहितर आहे। इनिशियल स्टेज में जेके तव्हां 500 ते वञो था त ठीकु आहे, पर जेकॾहिं तव्हां फाइनल जेके एक्चुअली जंहिंमहिल तव्हां इनखे अप्लाई कयो त उन वक़्तु 5000 सैंपल हुजे त वधीक बहितर आहे। ठीकु आहे, इहो एडवाइस आहे, पर जेतिरो सब सैंपल तव्हांजो वधीक हूंदा ओतिरा अञा वधीक बहितर आहे। इन हवाले खां ही नोट थो ॾे त भई द लार्जर नंबर ऑफ द बूटस्ट्रैप सब सैंपल इंक्रीज द कंप्यूटेशन टाइम। हाणे इन जो जेके तव्हां 5000 जेके असां हिते कयो आहे इन जो ड्रॉबैक बि आहे त इन जो कंप्यूटेशन टाइम जो उहो वधीक वठंदो। त इहो डिपेंड कयो तव्हांजी जेको कंप्यूटर मशीनरी केतिरी सुठी आहे, वधीक बहितर आहे, जल्दी थी वेंदो। ऐं ॿियो ऑप्शन जेको ही आहे न डू पैरेलल प्रोसेसिंग, इन जो मक़सदु ही ते अची वियो। इन जो मक़सदु आहे त दिस ऑप्शन रन्स द बूटस्ट्रैपिंग रूटीन ऑन मल्टीपल प्रोसेसर। यानी जेकॾहिं उहो अवेलेबल आहे त मल्टीपल प्रोसेस ते हुते तव्हां उहो जेको आहे सो जेके से प्रोसेसिंग कंदो 2-3 हंधनि ते। ठीकु आहे, इन सां छा थींदो त जेको तव्हांजो कंप्यूटेशन टाइम आहे उहो काफ़ी घटिजी वेंदो। इहो इन जो हिकिड़ो फ़ाइदो पवंदो आहे। बूटस्ट्रैपिंग असां इन लाइ जेको आहे न डू पैरेलल इन करे कंदा आहियूं। ठीकु आहे, सो हाणे वधीक बकाया ऑप्शन लाइ तव्हां पढ़ी वठो, हिते डेटा अवेलेबल आहे तव्हांजी ऐं स्टार्ट कैलकुलेशंस। त ही कुझु टाइम वठंदो, तेसीं असां इंतज़ारु करे था वठूं। दोस्तो हिते जेको असांजो बूटस्ट्रैपिंग जो प्रोसीजर पूरो थी वियो, काफ़ी वक़्तु न वरितो। बहरहाल उन खां पोइ असांखे ही रिज़ल्ट्स मिलिया आहिनि, जंहिंमें असां हिते थोरो ई ॾिसी वठूं
त ही फाइनल रिज़ल्ट्स आहिनि। हाणे इन में असां वटि जीअं 3 वेरिएबल हुया, जंहिंमें एक्सपेक्टेशन हुयो, लॉयल्टी हुई ऐं क्वालिटी। हाणे को चोथों वेरिएबल हिन में हुयो, पर उहो उन में कस्टमर सेटिस्फेक्शन जेकी तव्हांखे आहे, उन में हिकिड़ो ई इंडिकेटर हुयो, उन करे उनजे रिज़ल्ट्स कोन आया। त हाणे इहो बि सबूत आहे जेकॾहिं तव्हांजे 3 खां घटि हूंदा त पोइ ज़ाहिर आहे इहो मसइलो थींदो। उन करे हाणे इन हवाले खां वरी ॿी हिकिड़ी इन में जेको थियोरिटिकल लेक्चर तव्हां ॿुधो, उन में बोनी पेरोनी जो जेको हिते बि तव्हां उहो बि ॾिसी रहिया आहियो, उन में चए थो त जेकॾहिं 3 खां घटि आहिनि त पोइ उन्हनि जेको लिटरेचर ॾिनो आहे उनखे तव्हां रेफर कयो, उन में का गाइडलाइन या वज़ाहतूं आहिनि उनखे तव्हां फॉलो कयो। बहरहाल असांजे 3 खां मथे आहिनि, इन करे असांखे रिज़ल्ट्स मिली विया आहिनि ऐं इन रिज़ल्ट्स खे हाणे थोरो सम्झिजे। हिते पहिरियों त ही आहे क्वालिटी जा जेके आहिनि से। हाणे हिन में तव्हां ॾिसो था त ही असांजे टेट्राड ठहियल आहिनि। हाणे हर टेट्राड में तव्हांखे घटि में घटि 4 मिलनि था, ठीकु आहे। सो घटि में घटि जेके टेट्राड जो मक़सदु बि चोकड़ी आहे, त हर हिक में तव्हांखे चोकड़ी मिले थी जेकी बि असांजे सभु सैंपल ठहियल आहिनि। तंहिंखां पोइ ही असांजो ओरिजिनल सैंपल आहे, ही सैंपल मीन आहे, ही स्टैंडर्ड डेविएशन आहे, ही टी स्टैटिस्टिक आहे, पी वैल्यू आहिनि तव्हांजा, ही बायस ऐं ही आहे असांजो कंफ्यूजन इंटरवल लो एंड कंफ्यूजन इंटरवल अप, ठीकु आहे। ऐं थोरो अॻिते हलूं त रिज़ल्ट सां छा थो ॿुधाए अञा वधीक, जेको आहे अल्फा एडजस्टमेंट आहे जेका, ऐं ग्रुप अल्फा एडजस्टेड ही आहे। सो बहरहाल हाणे इहे काफ़ी असांखे शयूं मिली वियूं आहिनि हिन में। सो असां हलंदासीं पंहिंजे रिज़ल्ट तरफ़, त कहिड़ा रिज़ल्ट असांजे कम जा आहिनि। सो जेके असांजो हिते कम जी शयूं आहिनि जेके असांखे फोकस करणो आहे, उहो असां वटि आहे कॉन्फिडेंस इंटरवल एडजस्टमेंट, ठीकु आहे। ही असांजो जेको बुनियादी शइ आहे, जंहिं ते असांखे इहो सम्झणो पवंदो त जेको क्वालिटी जेको असांजो वेरिएबल आहे, छा उहो फॉर्मेटिव आहे या रिफ्लेक्टिव आहे। बहरहाल असां उनखे त पंहिंजे हींअर जेको आहे सम्झो आहे त इहो रिफ्लेक्टिव आहे, छा रिफ्लेक्टिव वाकई आहे, इन शइ खे सम्झिजे। सो इन हवाले खां तव्हां ॾिसो था, जेकॾहिं हिते तव्हां ॾिसो था त जेको आहे त जेकॾहिं जेको इमेज था ॾिसो, इन में इमेज बि आहे त जेकॾहिं ॿई जेके आहिनि से यानी लो एंड अप, जेकॾहिं ॿई हिकिड़ी साॻी साइन में आहिनि या हिकिड़ी निशानी में आहिनि, नेगेटिव हुजे या पॉज़िटिव हुजे, त उहो फॉर्मेटिव आहिनि। पर जेकॾहिं असांजो छो उन में ज़ीरो न ईंदो, ऐं जेकॾहिं असांजो हिकिड़ो नेगेटिव आहे, पहिरियों नेगेटिव आहे, ऐं ॿियो असांजो नेगेटिव मक़सदु ॾिसी रहिया आहियो त पहिरियों कॉन्फिडेंस इंटरवल लो असांजो नेगेटिव आहे, ऐं हाई असांजो जो अप जेको उहो असांजो पॉज़िटिव आहे, त इहे असांजा रिफ्लेक्टिव आहिनि। सो हिते था ॾिसूं था त जेके बि असांजा पहिरियां ई असांजा ही लो जेके इहे असांजा नेगेटिव आहिनि, इहे असांजा पॉज़िटिव आहिनि, मक़सदु हिते ज़ीरो थी थो वञे। ऐं असां हाणे इहो माना जेको आहे कॉन्फिडेंस जेको आहे CTA यानी कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस जे रिज़ल्ट मुताबिक़ असां चई सघूं था फॉर्मूला त असांजो स्ट्रेंथ जेको सॉरी नॉट एक्सपेक्टेशन बट जेको क्वालिटी असांजो उहो आहे, उहो असांजो रिफ्लेक्टिव आहे। यानी असांजे कॉन्सेप्चुअली बि असां सम्झोसीं ऐं थियोरिटिकली बि असां सम्झोसीं ऐं थ्रू टेट्राड जी असांखे ख़बर पइजी वई त इहो असांजो जेको क्वालिटी जेको असांजो वेरिएबल आहे, कंस्ट्रक्ट आहे, इहो असांजो रिफ्लेक्टिव आहे, जेको असां सोचियोसीं बिल्कुलु सही आहे। हाणे एम्पेरिकली बि असांखे ख़बर पइजी वई, ठीकु आहे। अच्छा, उन खां पोइ असां अचूं था, असां पंहिंजी एक्सपेक्टेशन ते अचूं था, त वरी बि उन आख़िर में उते ई वञूं ऐं वरी उनखे असां इन तरीक़े सां करे ॾिसूं त छा वाकई ईअं आहे। त अलहमदिल्ला असांजो हिते बि बिल्कुलु उहो ई आहे त जेको लो ऐं जेको हाई आहिनि, उहे ॿई जेके इंडिकेटर असांजा आहिनि, ही असांजा नेगेटिव आहिनि सभई ऐं पॉज़िटिव आहिनि। मक़सदु इहो आहे त असांखे ॿियो सबूत मिली वियो त जेको एक्सपेक्टेशन जेको असां रिफ्लेक्टिव रखियो हुयोसीं, मिसाल हिते असांजो जेको आहे रिफ्लेक्टिव आहे, त उहो असांजो उहो बि जेको आहे असांजो उहो चाहे रिफ्लेक्टिव आहे। एक्सपेक्टेशन जेको आहे यानी इहो असांजो इहो बि सही साबित थियो त जेको एक्सपेक्टेशन असांजो रिफ्लेक्टिव आहे। ऐं उन खां पोइ असां तंहिंखां पोइ असां वरी असां ॿिए ते अचूं था, उहो आहे असांजो लॉयल्टी, जेको असां चेक न करे सघिया, हिनखे बि चेक था करे वठूं। ऐं लॉयल्टी में बि असां ॾिसूं त छा असांजो माहौल आहे, ऐं उते बि इहो साॻियो ई आहे त सभई त नेगेटिव ऐं सभई तव्हांजा पॉज़िटिव आहिनि। त इन मां वरी असांखे ख़बर पइजी वई त जेके असांजा इहे टई जेके आहिनि, एक्सपेक्टेशन, लॉयल्टी ऐं क्वालिटी, इहे टई असांजा जेके आहिनि उहे रिफ्लेक्टिव आहिनि, ठीकु आहे। सो हिन में जेके बि असांजा आहिनि उहे सभई असांजा रिफ्लेक्टिव आहिनि, सवाइ कस्टमर सेटिस्फेक्शन हिन जे छो जो हिकिड़ो सिंगल आइटम कंस्ट्रक्ट आहे। त दोस्तो इन मां असां हाणे सम्झी वियासीं त असांजा टई जेके आहिनि से असां रिफ्लेक्टिव आहिनि। जॾहिं बि तव्हां को इशू थिए त तव्हां इन तरीक़े सां पक करे सघो था त रिफ्लेक्टिव आहिनि या फॉर्मेटिव। बहरहाल वरी बि टे शयूं मां तव्हांखे ॿुधाईंदी त
कन्फर्मेटरी टेट्राड एनालिसिस जे ज़रिए सां असां मालूमात करे सघूं था। ऐं ॿियो आहे असांजो कॉन्सेप्चुलाइज़ कयूं त वाकई इहे असांजा रिफ्लेक्टिव या फॉर्मेट ऐं टियों आहे थ्योरी असांखे ॿुधाईंदी। सो इहे टे शयूं असांजे साम्हूं टिनी में असांखे ख़बर पइजी वई, इहे टे असांजा लेकिन उहे रिफ्लेक्टिव आहिनि। आख़िर में उमेद कयां थो त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं जेके तव्हां कॉन्सेप्ट जेको आहे सो वीडियो लेक्चर नंबर 31 में बयानी नज़रियाती वीडियो में पढ़ी साॻा ई तव्हांखे हिते मिलिया हूंदा। ऐं आख़िर में तव्हांजी तमामु वॾी महिरबानी, तव्हां वीडियो खे पूरो ॾिठो ऐं इहा बि उमेद कयूं था त तव्हां हिन चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदव ऐं हिन चैनल खे जेको आहे वीडियोस जा जेके लिंक आहिनि मुख़्तलिफ़ दोस्तनि खे पुॼायो त जीअं वधि खां वधि इहो मैसेज जेको आहे पूरी दुनिया में जेके बि सिंधी दोस्त तहक़ीक़ कमु कनि उन्हनि खे पुॼे। आख़िर में तव्हांजी तमामु वॾी महिरबानी।